गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरो गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री हनुमते नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री हनुमते नमः। प्रातः स्मरणीय श्लोक। प्रातः स्मरामि गणनाथ मनाथ बंधुं सिंदूरपूरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्डदण्ड माखण्डलादिशूरनायक वृन्दवन्द्यं श्रीगणेशाय नमः। प्रातः स्मरामि भवभीतिमहार्तिनाशं नारायणं गरुणवाहनमब्जनाभं ग्रहाभिभूतिवर्वारणमुक्तिहेतुं चक्रायुधं तरुणवारिजिपत्रनेत्रम् ॐ विष्णवे नमः। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गंगाधरं वृषवाहनम्बिकेशं खट्वांगशूलवरदाभयहस्तमीशं संसाररोगहरमौषधं द्वितीयं शिवाय नमः। ॐ प्रातः स्मरामि शरदिन्दुकरोज्ज्वलाभां सदरत्नवन्मकरकुण्डलहारभूखां दिव्यायुधोर्जित सुनीलसहस्रहस्तां रक्तोत्पलाविचरणां भवतीं परेशां महादेव्यै नमः। प्रातः स्मरामि खलु तत्सवितुर्वरेण्यं रूपं हि मण्डलमृचको मृचोत्तनुर्यजुंखी श्यामानि यस्य किरणाः प्रभादिहेतुं ब्रह्माहरात्मकमलक्षयचिन्त्यरूपं सूर्याय नमः। ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानुशशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। ॐ भृगुर्वसिष्ठः कृतुरङ्गिराश्च मनुः पुलस्त्यः पुलहश्च गौतमः रैभ्यो मरीचिश्च वनश्च दक्षः कुर्वन्तु सर्वं मम सुप्रभातम्। सनत्कुमारः सनकः सनन्दनः सनातनोऽप्यासुरपिङ्गलौ च सप्तेश्वरः सप्तरसातलानि कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। सप्तार्णवः सप्तकुलाचलाश्च सप्तऋषयो दीपवनानि सप्तो भूरादिकृत्वा भुवनानि सप्तो कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। ॐ ऋषये नमः। पृथिवी सगन्धः सरसास्तथापः स्पर्शी च वायुर्ज्वलितं च तेजः नभः सशब्दं महता सहैव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। ॐ प्रकृत्यै नमः। इत्थं प्रभाते परमं पवित्रं पठेत् स्मरेत् वा शृणुयाच्च भक्त्या दुःस्वप्ननाशस्तु हि सुप्रभातं भवेच्च नित्यं भगवत्प्रसादात्। अथ पुण्यश्लोकाय नमो नमः। पुण्यश्लोको नलो राजा पुण्यश्लोको जनार्दनः पुण्यश्लोका च वैदेही पुण्यश्लोको युधिष्ठिरः अश्वत्थामा बलर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपा परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः। सप्तैतानुसंस्मरे नित्यं मार्कण्डेयमथाष्टमं जीवेद्वर्षतं साग्रम् अपमृत्युविवर्जितः। कर्कोटकस्य नागस्य दमयन्त्यानलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षेः कीर्तनं कलिनाशनं। प्रह्लाद नारद पराशर पुण्डरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भिहान् रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादीन् पुण्यानिमान् परं भागवतान् नमामि। धर्मो विवर्धति दुष्टर्कीर्तनेनो
पापं प्रणश्यति वृकोदरकीर्तिनेनो शत्रुर्विनश्यति धनञ्जय कीर्तिनेनो मार्द्रीश्रुतौ कथयितं न भवन्ति रोगाः। वाराणस्यां भैरवो देवः संसारभयनाशनः अनेक जन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति। वाराणस्यां पूर्वभागे व्यासो नारायणः स्वयं तस्य स्मरणमात्रेण अज्ञानी ज्ञानवान् भवेत्। वाराणस्यां पश्चिमे भागे भीमचण्डी महासती तस्याः स्मरणमात्रेण सर्वदा विजयी भवेत्। वाराणस्याम् उत्तरे भागे सुमन्तुर्नाम वैद्यो तस्य स्मरणमात्रेण निर्धनो धनवान् भवेत्। वाराणस्यां दक्षिणे भागे कुक्कुटो नाम ब्राह्मणः तस्य स्मरणमात्रेण दुःस्वप्नः सुसुप्नो भवेत्। उमा उषा च वैदेही रमा गंगेति पंचकं प्रातरेव पठेन्नित्यं सौभाग्यं वर्धते सदा। सोमनाथो वैद्यनाथो धन्वन्तरिरथाश्विनौ पंचैतान्यः स्मरेन्नित्यं व्याधिस्तस्य न जायते। कपिलः कालियो अनंतो वासुकी तक्षकस्तथा पंचैतान् स्मरतो नित्यं विश्वाधः न जायते। हरं हरिं हरिश्चन्द्रं हनुमन्तं हलायुधं पंचकं वै स्मरेन्नित्यं घोरसङ्कटनाशनम्। आदित्यश्चुपेन्द्रश्च चक्रपाणिर्महेश्वरो दण्डपाणिः प्रतापी स्यात् शत्रुर्बाधा न बाधते। वसुर्वरुणसोमौ च सरस्वती च सागरः पंचैतान् संस्मरेत् यस्तु त्रिखातस्य न बाधते। सनत्कुमार देवर्षि सुखभीष्मपलवङ्गमः पंचैतान् स्मरतो नित्यं कामस्तस्य न बाधते। रामलक्ष्मणौ सीता च सुग्रीवो हनुमान् कपिः पंचैतान् स्मरतो नित्यं महाबाधः प्रमुच्यते। विश्वेशं माधवं ढुण्डं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगां भवानीं मणिकर्णिकां। महर्षिर्भगवान् व्यासः कृत्वेमां संहितां पुरा श्लोकै चतुर्विधर्मात्मा पुत्रमध्यापयत् सुखं। माता पितृसहस्राणि पुत्रदानि शतानि च संसारेष्वनुभूतानि यान्ति यास्यन्ति च परे। हर्षस्थानि सहस्राणि भयस्थानि शतानि च दिविषे दिविषे मूढम् आविशन्तु न पण्डितम्। ऊर्ध्वबाहुब्रह्म एको न च कश्चित् शृणोति मे। धर्मादर्थश्च कामश्च सखिमर्थं न सेव्यते। न जातु कामान्न भयान्न लोभात् धर्मं त्यजेज्जीव तस्यापि हेतोः। धर्मो नित्यः सुखदुःखे त्वनित्ये जीवो नित्यो हेतुरस्य त्वनित्यः। इमं भारतसावित्रीं प्रातरुत्थाय पठेत् स भारतफलं प्राप्य परं ब्रह्मादिगच्छति। ॐ द्वादश ज्योतिर्लिङ्गाय नमो नमः। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनं उज्जयिन्यां महाकालं ओङ्कारममलेश्वरं। केदारं हिमवत्पृष्ठे डाकिन्यां भीमशङ्करं। वाराणस्यां च विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे। वैद्यनाथं चिताभूमौ नागेशं दारुकावने। सेतुबन्धे च रामेशं घुष्मेशं च शिवालये। द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत् सर्वपापविनिर्मुक्तः सर्वसिद्धिफलो भवेत्। ओम नमः शिवाय शांताय सगणेशादिहेतवे रुद्राय विश्वे हनुमन् ब्रह्मणे शूरमूर्तये। ओम श्री गायत्री कवचस्रवमा श्री गायत्री छंदो गायत्री देवता ओम भूभुजं भुआ शक्ति स्वाकीकम। ओम गायत्री पीत्यर्थे जपे विनियोगः। ओम पंचवक्त्रां दशभुजां सूर्यकोटि संप्रभां सावित्रीं ब्रह्मवरदां चंद्रकोटिसुशीतलां त्रिनेत्रां शतवक्त्रां च मुक्ताहार विराजितां वराभयाङ्कुशकसां हेमपात्राक्षमालिकां
शङ्खचक्राब्जयुगलां कराभ्यां दस्तीं भरां श्रुतपङ्कजसंस्थां च हंसारूढां सुखस्मितां ध्यात्वेवं मानसां भोजे गायत्री कवचं जपेत्। ॐ ब्रह्मोवाच ॐ विश्वामित्र महाप्राज्ञो गायत्री कवचं शृणु यस्य विज्ञानमात्रेण त्रैलोक्यं क्षणात्। सावित्री मे सरा पातु शिखायाम् अमृतेश्वरी ललाटं ब्रह्मदैवत्वा भ्रुवौ मे पातु वैष्णवी कर्णो मे पातु रुद्राणी सूर्या सावित्री काम्बिके गायत्री वदनं पातु शारदा दशनच्युतौ द्विजानि यज्ञप्रिया पातु रसनायां सरस्वती सांख्यायनीं नासिकां मे कर्णपोलोकणवज्र चन्द्रहासिनी चुबकं वेदगर्भा च कण्ठं पात्वघनाशिनी स्तनौ मे पातु इन्द्राणी हृदयं ब्रह्मवादिनी उदरं विश्वभोक्त्री च नाभौ पातु सुरप्रिया जगनी नारसिंही च पृष्ठं ब्रह्माण्डधारिणी पार्श्वौ मे पातु पद्माक्षी गुह्यं गोप्त्रिकावतु ऊर्वोरङ्काररूपा च जाह्नवी सन्ध्यात्मकावतु जंघ्यो पातु यक्षोभ्या गुल्फिहोर्विमशीष्का सूर्यं सूर्याय पद्वयं पातु चन्द्रापादाङ्गुलीषु च सर्वांगं वेदजननी पातु मे सर्वदानघा कवचं ब्रह्मन् गायत्र्या सर्वपापनं पुण्यं पवित्रं पापागनं सर्वरोगनिवारणं त्रिशन्नं या पठेत् विद्वान् सर्वान् कामान् वाप्नुयात्। सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञः सर्ववेदवित्तमः सर्वयज्ञफलं प्राप्य स ब्रह्मान्ते सममाप्नुयात्। प्राप्नोति जपमात्रेण पुरुषार्थचतुर्विधान्। रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षको भक्तानामभयं कर्ता त्राता भव भवार्णवात्। द्वैमातर कृपा सिन्धो षड्मातरा मातुराग्रज प्रभो वरदस्त्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थदो। अनेन सफलार्गेण वरदोऽस्तु सदा मम। ॐ भूर्भुवः स्वः गणेशम्बकाय नमः। ॐ विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। भक्तार्तिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुबुधाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते। नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः। नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः। विश्वरूप स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायको त्वां विघ्नशत्रुदलनेति च सुन्दरेति भक्तप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेति अगहरेति च स्तुवन्ति तेभ्यो गणेश वरदो भव नित्यमेव। त्वं वैष्णवी शक्ति अनन्ति वीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवी समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः। ॐ भूर्भुवः स्वः गणेशमुखाभ्यां नमः। गणेशपूजने कर्मे न्यूनमधिकं कृतं तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोऽस्तु सदा मम। ॐ श्री गणेशमुखाभ्यां नमः। श्री संकटनाशन गणेशस्तोत्राय नमः। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं च कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं या पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परम्। विद्यार्थी लभते विद्यान् धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं। जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः।
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्चो लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादितः। अथ श्री गणपति तव श्रीशाय नमः। ओम भद्रं कर्णेभिरिति शांति। हरि ओम। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अहो त्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अमानुचानमावशिष्यम् अपश्चात्तात् अपुरस्तात् अचोत्रातात् अदक्षिणातात् अचोर्ध्वातात् अबाधरातात् ओ सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वयि त्वत्तौ जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि लयप्रत्येति। त्वं भूमिरापो अनलो अनिलो नवः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्म त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमस्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम् गणादिं पूर्वमुच्चार्य बडादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः बणेधेन्दुलस्थं तारेण रुद्धम् एतत्तव मनुष्यरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारात् शान्तिरूपं बिन्दुरोत्तररूपं नादः संधानं संहिता संधिः सैखा गणेश विद्या गणकऋषिः निचित गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता। ओम गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् अभयं वरदं हस्तैः बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च षष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनाम्बरः। नमो बृहत्पतये नमो गणपतये नमः। प्रमथपतये नमस्ते स्थूलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतदथर्वशिरो योधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैः न बाध्यते स सर्वतः सुखवे मेदिते स पञ्चमहापातकोपपातकात् प्रमुच्यते सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति धर्मार्थकां मोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षम् असस्याय न देयं यो अधिमोहद्दास्यसि स्वापीयान् भवसि भवति सहस्रावचनाद्यं यं कामं धीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिरभिषिञ्चन्ति स वाग्मी भवति चतुर्थ्या मनस्सनं जपति स विद्यावान् भवति इति अथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो ध्रुवाङ्कुरैर्यजति स वै श्रवणोपमोपमति यो लाजैर्यजति स वै शोभान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलम् आप्नोति यः साज्यसमितिभिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राह्यत्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यगृहे महानद्यां प्रतिमासन्नदौ वा जप्त्वा शुद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते न सा सर्वविद् भवति सा सर्वविद् भवति एवं वेद
ओम भद्रं कर्णे शांति श्री गणपति यथाशीषं नमः। ओम नमः शिवाय शांता सगळे साधित विरुद्राय विश्वे मन्मणेषु मूर्तये। ओम आदित्य हृदय स्तोत्रगत ऋषि अष्टछंद श्री आदित्य हृदय भूतो भगवान ब्रह्मा देवता नस्ता शेख भगनतया ब्रह्म विद्या शुद्धौ सर्वत्र जय सिद्धौ च विनियोगः। अथ आदित्य हृदय स्तोत्रम नमः। ओम ततो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैः समागमो द्रष्टुं व्यागतोरणम् उपगम्य ब्रवीद राम अगस्त्यो भगवान् तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयस्य आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं ज्यावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमंगल मांगल्यम सर्वपाप प्रणाशनम चिंता शोक विषमनम आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिवन्तं समुद्यन्तं देवासुर नमस्कृतं पूजयस्तु भवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको एक तेजस्वी रश्मि भावना एक देवासुरगणान् लोकान् पातिगवस्थिभिः एक ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धन्दः कालो यमः सोमोपाम्पतिः पितरो वसुः साध्याः सुनौ मर्तो मनु वायुर्वनिः प्रजाः प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगा पूखा खगवस्तिमान् श्रवणसदृशो भानुर्हृण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः संवत्स्त्वष्टा मातण्डको अंशुमान् हिरण्यगर्भः ससरस्तपनो अस्करो रविः अग्निगर्भो अदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः सोऽव्योमनात्तमो वेदीर्यजुषां पारगः घनवृष्ट्यपां मित्रो बिन्दुवीथिविलङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कबरविश्वो महातेजा रक्तः सर्वभूद्भुवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेषामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय ग्रहे पश्चिमाय अद्राय नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः। जय जय भद्राय हरस्याय नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः पद्म प्रभोक्ताय प्रभचंडाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वप्षे नमः तमोगुणाय मगनाय सुगुणायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्तचामी कराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तनो अभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नास्यत्येक वैभूतं तमेवोर्सृजति प्रभुः पायत्येक तपत्येको वर्षत्येक गवस्थिभिः एक सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एक चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च कृतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभो एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारैषु शुभेषु च कीर्तयन् पुश्च कश्चिन्नवसीदत राघवो पूजय स्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयस्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवं मुक्त्वा ततो गस्तो जिघांसा यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नरशोको भवत्तदा धारयामास सुग्रीवो राघवा प्रतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परमहर्षं भावत्मान् त्राचमश्चिरभूता धनराधा वीरवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयथं सम्पागमत् सवयत्नेन महता वृतस्तस्य पदे भवत् अथ रविरावदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहस्यमाणः निश्चरपतिसञ्चयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्तुरेति नमः। अथ चाक्षुषोपनिषदाय नमः। ओमस्याचास्त्री विद्यायार्वधन्यगायत्री छंदा सूर्यो देवता चक्षुरोग्निमत्तये विनियोगः। ओम चक्षुः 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 चक्तेजः स्त्रो भव
मां पाहि पाहि त्वरितं चक्षुरोगान् समय समय मम जात रूपम तेजो दर्शाय यथा अहम अंधो न स्याम सा कल्पाय कल्पाय कल्याणम कुरु कुरु। यानि मम पूर्वजन्मोपार्जितानि चक्षुः प्रतिरोधक दुष्कृतानि सर्वाणि निर्मूलाय निर्मूलाय। ओम नमः चक्षु तेजोदात्रे दिव्याय भास्कराय। ओम नमः करुणाकराय अमृताय। ओम नमः सूर्याय। ओम नमो भगवते सूर्याक्षितेशे नमः। खेचराय नमः। महते नमः। रजसे नमः। तमसे नमः। अस्तो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मामृतं गमय। उष्णो भगवान शुचिरूपः हंसो भगवान सकुचि हंसो भगवान शुचिर्प्रतिरूपः। ययमां चाक्षुष्मति विद्यां ब्राह्मणो नित्यं धीयते धीतेन तस्याक्षुरोगो भवति न तस्कुले अंधो भवति। अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राह्यत्वा विद्यास्त्रवति। ओम नमो भगवते आदित्याय। अहो वाहिनी स्वाहा। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। जय सीता।